गर्मी होखे लागल बिया। खिड़की होता है लाइव आवे में लगत है 10-15 मिनट में। नमस्कार प्रणाम। हम भोजपुरिया भाई राजीव ओझा बोलतनी। ये पेज के मार्गदर्शन है भोजपुरिया जगत के आन बान शान भोजपुरिया का अरुण सिंह भैया। बाकी इ पेज हमरे थ्रू चलेला और साथ निभावनी दिवाकर मिश्रा जी। आज बहुत खुशी के बात बाटे कि आज स्टेज शो के सुपरस्टार हमार जिला के आन बान शान बक्सर के आरा पटना तक हिलावे वाला भगिना हमार अशोक मिश्रा जी आज रोरा सबके बीच में लाइव आ रहा बानी। रोरा उनसे रूबरी हो जा, मिली जा और उनका से कुछ सुनी जा। उनकर बोलबम के गीत आइल बा, बहुत ही सुपर हिट भइल बा। एक बार रोरा सब थोड़ा बहुत प्यार दुलार दी तो मिली जा अशोक मिश्रा जी से। नमस्कार प्रणाम महादेव। सबके जे भी जुड़ल बटे सबके प्रणाम बा। आज अभी हमनी के आदरणीय मामा जी हमारे राजीव ओझा जी और बैठल बनी जा SRM स्टूडियो हमनी के बड़ भाई शशि रंजन भैया के साथे बैठे बनी जा। साथ में बड़े राजीव मामा, साथ में हमारे छोट भाई और बहुत ही बढ़िया राइटर प्रवीण कुमार चिंटू जी, जिनकी सुपर गोल्डन कंपनी के बहुत कुछ देख रेख या बहुत कुछ अधिकार बा। साथ में हमारे भगिना रवि तिवारी और हमारे एथी बाटे सब लोग के साथ आज कुछ बात आप सबसे कहे के रहल है। सबसे पहल का बात हमारे कहे के रहल है भोजपुरी के राइटर लोग ले कि भाई लोग अब भाई टिक टाक बन हो गए पर 2-4 गो मैटर जल्दी गवावो लोग, जल्दी गावो लोग भाई, न तो मैटर नहीं मिली। मैटर कोरोना वाला रहल है, गाय के पुरान कहिए दिहल लोग। हमारे ई ना बुझाइल है। ओम प्रकाश साहा बहुत लंबा लंबा बा। अनुज कुमार जी, SK सूरज कुमार जी, राहुल पांडे जी, गोविंद कुमार जी, राहुल यदुवंशी जी, विनय यादव जी, दुर्गेश TM, राहुल यदुवंशी जी मस्त, धन्यवाद। प्रियांशु मिश्रा धन्यवाद भाई, गुड। अनूप यादव जी, अमित कुमार बाबू, सबके सम्मान बा, सबके प्रणाम बा, सबके। एगो अब आपन चैनल एगो खोलनी है जा, लोग बतावला हमरा के कि अपन चैनल पर गावत बजावत रहल जाओ, जौन भी गाना गावते हैं जो बजावते हैं जो अपना चैनल पर सब मित्र लोग के सलाह रहा है। तो सबके धन्यवाद बा। सलाह रहा हमरा छोट भाई परम मित्र कहीं आलोक तिवारी जी के कि भैया ऐसा करो। बहुत से लोग बने दुनिया है, अपन बात कहाँ ले कैसे रखी हमारा मन में ना आवेला, हमारा कहे सुने आवेला। लेकिन आजकल गंदगी के दौर में भी हमारा के कल एक आदमी बताओ तरह कि बढ़िया बढ़िया गाना रुआ गाई ना से काहे ना ठीक हुई। हम ये कहनी कि बरवा देख लेकर पहले कतना गंदा गाना हम गौले बनी, पर बात बढ़िया के रुआ परामर्श देव तो बड़ी अच्छा लगे। बहुत लोग जुटल बड़े, आज वो सालों से जुटल बड़े ना भैया कि अश्लीलता खत्म कर दिया। लेकिन हमारी मानल बटे कि जब तक ले लोग के शिक्षा के सुधार ना हुई, लोग पढ़ल लिखल ना बनी है, तब तक ले तहार भोजपुरी गर्त में जाए। कल हमारे मित्र बने अरुण सवेरा जी, जो
बहुत बढ़िया गायक भी हमें बहुत बढ़िया वादक भी हवे, बहुत बढ़िया टीम चलल। आज भोजपुरी में उनकर बहुत अच्छा नाम बा। वो कल पोस्ट कैले रहे, ओकरा पर हम कमेंट एगो लिखनी कि वहाँ का लिखल रहनी कि जरा कुछ ज्ञान नहीं खे ओकरा के फोन कैला पर पूछला पर कहाँ बाड़ो, तो लोग कहते कि हम स्टूडियो में बानी, शूटिंग करतनी, स्टूडियो में बानी, बॉम्बे बानी, फलाना ठेकार। तो हम लिखनी कि यह मूल मंत्र भोजपुरी के गर्त में जाएगा। जब शक्ति जब कब होला, जब बढ़िया आदमी शशि भैया एक बात बताता नहीं, जब लायक आदमी या पढ़ा लिखल आदमी जब चुप हो जाला तो तब अनपढ़ आदमी कपार पर चढ़ के बोले लगेला। आज एगो उदाहरण रुआ सबके दे तनी, सब समाज बैठल बा हमार, सब पढ़ल लिखल बुद्धिजीवी वर्ग ह, सबके बताओ तनी कि आज यह कोरोना जोन भइल बा, आज यह कोरोना में बढ़िया से बाँचे के जरूरत बा। अब ही है, अभी जैसे कि अब लॉकडाउन धीरे धीरे खुले लगल, सब लोग एक दूसरा से मिले लगल, अबे ये सावधानी करे के बा, अबे ये रोग बढ़ी। लेकिन अबे ये लोग अब लोग माने का कह जाला निश्चिंत हो गए, अतिरिक्त लापरवाह हो गए आदमी। अब यही से अब सोच ली, ये उदाहरण ओइजो सेट होता है। गीत संगीत में भी अगर बढ़िया गावे बजावे वाला चुप गए, आदरणीय बंटी वर्मा जी रही है हमारे मित्र। तनी कल एगो बात बतानी राजीव मामा कि कल बंटी वर्मा जी फोन करनी, बातचीत होते रहे तो कहले कि हमनी के बढ़िया गाना गावे वाला लिखे वाला संट हो गई, मैंने रुक गई कि अब बाउर में का करी, जब के काम बटुए तब ही तू दवाई बंद कर दिल। जब रोग विस्तृत फैलता तबे पोत के हमनी के हतोत्साहित हो जाता है कि ई बाउरे बाउरे बाउर तो बढ़ले बा, आ बाउर तो गावते बा लोग, एमे दूर आई नहीं खे। आ नया नया लड़का अउरी आ एगो अउरी टेड हो गई कि एगो गाना आवे, केहू गाना गाओ। अक्सर देखत नहीं हर गाना पर 2 3 क्लेम हो जाता है कि देखी नहीं हमारा गाना फलाना दिन से गौले नहीं है, फलाना गा दिले। अरे आपन कुछ नया नया चीज गाओ लोग भाई, कुछ तहन लोग से सीखे के मिलो। बड़ बड़ बाड़ा तो बड़ के माने का होला, एगो भोजपुरी में कहावत कह जाला कि हाथी एली हाथी एली हाथी कैली कूद देली। तो मैंने बड़ बनी तो बड़ कुछ बढ़िया चीज बताओ ताकि हमरो के कुछ मिलो। भोजपुरी खातिर नंद कुमार भैया बहुत मेहनत करतनी, भैया के हम बधाई देतनी, साथे बनी जाए सब केहू बा, सबके धन्यवाद बा। एगो चैनल खोलले बनी जाए, चैनल बा अशोक मिश्रा ऑफिशियल, एकर लिंक डिस्क्रिप्शन में दिहल बाटे। प्रिस्क्रिप्शन पे एकर लिंक दिहल बा, पोस्ट पे डिस्क्रिप्शन में लिंक दिहल बाटे। तो आप निवेदन करब यहाँ हथ जोड़ी विनती रही कि हमला ही बनाई ना कभी। एक खाली आइल बनी वो केहू छोट भाई के एथी से ना, आ जौन भी गलती होगी लोग है हम क्षमा प्रार्थी बनी। एगो बस ये चैनल तनी हमार गाना उन्हें सुनत रही सब है, आ लोग कहते कि बाउर आजकल केहू पर अंगुरियो उठाउल बाउरे बात बा, अंगुरी उठाए तो लोग ही कही कि अच्छा तू चलत नहीं तो अपने फलप हो गए तो दूसरा के एथी कर। तो कॉमन बुझाते कि तुलसीदास के गाना गावता रहो तो हम लोग अपने तुलसीदास के गाना थोड़े गावता रहा कि कालिदास के गावता रहो। हाँ अच्छा, अब इहो ना पूछाई कि का हमने भजन का होला, आरती का होला, सुमिरन का होला, वंदना का होला, भजन मैंने कहा। तो उहे सब मैंने बड़ी दुख होता टुए कि हाथना जे मेहनत कई के अपना गुरु तुल्य बड़े बड़े लोग से जे सीखल, पीछा पीछा झाल बजावल, पीछा पीछा एथी कैल, एमे केहू एथी ना हो। आ गलती गाना गवा टुए तो गवाई दियो जे का करी जाए। आप सब तनी हमारे पर आशीर्वाद देव सब है। केहू पर टीका टिप्पणी का करे के बा, अपन गाना गाओ तनी जा, तनी सब्सक्राइब करब सब है, देखब सब है। मान ली के सब के अंगुरी उठावला से केहू के संदेश सब तक पहुंच जाए तो अंगुरी के काम बा। ये सबके धन्यवाद बा जे भी चैनल से जुटल बा। करता रहे पर भी रिप्लाई हम के दिए जा, जैसे विजय गुप्ता जी काफी भाई लोग कमेंट करता रहने के थी पोस्ट पे, सबके धन्यवाद करते हैं। और पढ़ा जाए सुरेंद्र यादव, विजय घोष, उद्धव शर्मा, उद्धव भैया कमेंट करता रहे। अरे उद्धव जी भाई बहुत बहुत धन्यवाद बा भाई के। उहे कहनी कि डिजिटल आ मोबाइल के युग में तो दू चार गो मामा उमा बालोग तो मोबाइल चला देता लोग तो ऊपर वह सबके सामने आ जाता नहीं जा,
न तो सब नारायण बड़े। भजन वजन सुनाई। हाँ तो प्रियांशु क्या मिश्रा अभी जी बड़ा अभी है। तो गाना एगो गौनी है जो अभी का भैया तो नहीं कल खड़ा हुआ बेरा जोन गौनी है एक लाइन सुना दे ना ना हो सकता हल्का में रिदम ठीक नहीं क्यों लागल अब लग रहा है ठीक बा कुछ लागल नहीं तरी के गुनगुनाई 8-10 गो गाना गा तनी जा एगो गीत अभी गौनी है कि हो के हमरा से बेवफा है सनम बोला ना का तू पावेलू दिन रात कैसे हटे हो दिन रात मरी तोहरे याद में कि दिन रात मरी तोहरे गम में आज भी सपना में आवेलू तू आवेलू होके हमरा से बेवफा है सनम बोला ना का तू पावेलू प्यार मोहब्बत ऐसा चीज हो चीज ना कही एगो भगवान के बनावल कही चाहे आत्मा के हो कैसे कि बागी जी लिखले बनी कि हटुए न रोगी खुदा के बनावल सोरी में गोड़ हट जान के लगावल भगवान नइखन बनौले कि जाई के धरती पर प्यार कर लिया भगवान तो इहो कहले बड़े कि जाई के भगवान के शरण में रहिया निमन निमन काम करिया क दिन करत तर भगवान तो इहो कहले बड़े कि गरीब के बेसहारा के कमजोर के मदद करिए कमेंट आओ ताटे बहुत आदमी के ए परमेश्वर पांडे जी कहते हैं कि असली गीत अंगूरी ना लगी। काफी आनंद सिंह जी बात है आप बहुत अच्छे और साफ सुथरा है बहुत मित्र हमार विष्णु विशेष जी भाई राहुल के सिंह कमेंट धन्यवाद करता रहे राहुल सिंह कमेंट आवे तो बोलते हाँ, बहुत कमेंट आता थे सबके कमेंट विराज राव भाई के धन्यवाद बहुत बहुत जे वाचिंग करता सबके धन्यवाद सबके धन्यवाद बा काफी लोग के कमेंट आवता थे प्रणाम सबके भोजपुरी कलाकार परिवार के पेज हमनी के लाइव बना जे एक पेज हमनी के मामा जी के मामा के पेज हटे जरा के भोजपुरी परिवार के लोग काफी प्यार दुलार देले बड़े और ये आस विश्वास से हमनी के भी ये पेज से लाइव बनी जाके हमनी के चैनल खुलल हटे और ये चैनल के रोज सब प्यार दुलार दी जैसे पेज के देनी जा और ये पेज के भोजपुरी के नंबर 1 पेज बनावे के बाटे और उस पेज के तो बनावे के बाटे जैसे हमनी के चैनल खुलल बाटे तो करे के वही भाव में हमनी के प्यार दिलार देवे के बाटे सब बाकी हमनी के कार्यरत बानी जा आशीर्वाद सब माता रानी के बाटे और सबसे ये आग्रह आप बाटे सबके निर्णय करे के बाटे कि दवाई सूट करी कि ना करी हाँ दवाई दे तनी तो सूट करी कि ना करी रोगी के बा ई देखे के बा रोगी के बा डॉक्टर के बा और काफी हम लोग 100% हम कहता नहीं कि हमें गावेला बजावेला लिखे वाला तो दोषी बढ़ले बड़े बढ़िया बढ़िया गावे के बा तो कम से कम बढ़िया श्रोता ग्राहक तो चाहिए तबे तो दुकानदार बा वो सामानवा रखी अपना जरी बहुत तो सुंदर बढ़िया सुंदर- श्रोता अब से फरमाइश करी भोजपुरी के नाम पर आप भोजपुरी गावते नहीं हाँ ये चैनल खोले के हमनी के माध्यम मतलब मेन उद्देश्य ये बाकी जैसे रोज सब गीत संगीत के जरूरत हुई कमेंट करम जा हमनी के यूट्यूब चैनल पे आके वो हिसाब से हमनी के गीत गाइम जा रोज सबके प्रस्तुत करम जा जाओ ना टाइप गीत चाहे काफी लोग कमेंट आवत टेकरा पे सबके तक कमेंट के रिप्लाई नहीं कर पाता नहीं लेकिन फिर भी जेकर आवत देख पाता बहुत लोग बड़े ओकरा के दिल से बहुत बहुत धन्यवाद बाटे भीम सिंह जी धीरज जी प्रतीक सिंह जी आनंद कुमार जी मनोज वर्मा जी धीरज सिंह राहुल सिंह यहाँ के बहुत शिष्य हैं हमारे शिष्य बने और ये परमेश्वर पांडे जी कह रहे हैं कि अश्लील गीत नहीं गावे ना बिल्कुल अश्लील तो गाँव ही के नहीं किया हमने के कहाँ अश्लील गावता आदमी अश्लील गावे तो मंच पर कही के गावे नहीं कि अश्लील गावता नहीं बुझे के बात बुझ कि सूते न देला तू जगौले रहेला अगिया मोहब्बत के लगौले रहेला एकरा से गंदा गीत का होला तारा बुझाइबे न करी खोपड़ा रही तब न बुझाई के ई कतना गावत नहीं अलग बात बा सोचे के बात बा मामा तू काहे किसी आता सही बोले तनी सत्यम वद प्रियम वद सत्य बोलो और प्रिय बोलो और सत्य बोलिएगा तो कभी प्रिय हो सकता है और प्रिय बोलेंगे तो कदापि सत्य नहीं हो सकता है सत्य तो सत्य बोला कि मरिचा स्थित लागेला गावल जाओ बढ़िया बढ़िया गावल जाओ निर्गुण हो जावे वो अब ए बेरा निर्गुण गए हम भजन गाते तो निर्गुण गाओ ओ चौका के बाद चौकी उठा वो हमारे को भैया है बानू का के लोग टेढ़े चले ला लोग
बोलबम वाला हाँ एगो बोलबम वाला हमनी एगो गीतिया चलाई ना एगो बड़ बाटे बोलबम वाला पे चला हमनी के गीत बाटे जौन बोलबम के रिलीज हो गइल बा अशोक मिश्रा ऑफिशियल चैनल से, अच्छा सुनने वाला बाण है, जरूर आप सब ध्यान देब। जेकर लिंक डिस्क्रिप्शन में डाल दिया गइल बाटे। हम शायद अभी प्ले करता नहीं भैया से माध्यम से प्ले कराता नहीं। बाकी बताइए मामा। और सब ठीक बा, यही खातिर आई रहनी जा कि आप सबके आशीर्वाद मिल सके। गोरख कुमार जी कैसे हो भाई, के हाल है? बढ़िया हाल बा गोरख जी। मनोज राय जी भैया के दिल से धन्यवाद बा भैया, बहुत लयदार आदमी, आपके प्रणाम। अपन बात कहे खातिर आई रहनी जा, बात कह देनी कि हमारे चैनल चालू बा, चालू भ गइल बा। और सुलभ जी के माध्यम से, हाँ सुलभ जी हमनी के डिजिटल बनी और डिजिटल पदाधिकारी हमने के सुलभ जी बनी, और बाकी के पदाधिकारी हमार चिंटू मास्टर साहब बनी, प्रवीण जी, हमार राजीव मामा बने, शशि रंजन भैया बड़े, हमार संगीत के थी टोटल हमने के संगीत ऐसे से जाई प्रभारी नहीं के हमने के नियुक्त कैले बन जाए, चाहे खुद बढ़ले बड़े में कहे के कब परिवारे बनी जा अपन तो सबके एथी बा। नमस्कार सर भाई, प्रणाम। मनबोध सिंह जी, कुमार अभिनव, हो गया एक लाइन कहता एगो गीत और ही रवा सबके सुने के मिली, लगा के आग पानी में का पानी से बुतावे लो, लगा के आग पानी में का पानी से बुतावे लो, हवा बा तेज लहीना, हवा बा तेज लहीना, दिया दिन में जरावे लो, लगा के आग पानी में का पानी से बुतावे लो। एक बार एगो क्रिया सब आवे लगा, ये तो सब लोग जानता क्रिया खा के कह ईमानदारी से, प्यार नैहरे तक रही के ससुरारी सब हम ही निकल गए। हमारा इस दर्जनों गायक लोग के माध्यम से श्रोता, भोजपुरी श्रोता सुन ले वालों सबके धन्यवाद बा। मनोज भैया धन्यवाद फिर से, सुरेंद्र यादव जी बहुत बहुत धन्यवाद बा, यादव जी के, राहुल पांडे जी बहुत बहुत प्रणाम बा भाई, दिलीप कुमार जी हेलो भाई, हेलो प्रणाम, जय हो, शानदार लाजवाब मनोज भैया की तरफ से, सरोज कुमार जी बहुत धन्यवाद, गोरख कुमार जी बहुत भाई धन्यवाद, अनुज राय जी, अजीत कुमार सिंह जी, सुनील सैनी जी, हृदय यादव जी हाय भाई बहुत बहुत धन्यवाद, राजन सिंह जी बहुत धन्यवाद भाई के, जितेंद्र जी, सुरेंद्र यादव जी, कुछ नीमन बाबा, नीमन बाउर कहाँ गाओ तनी सुरेंद्र बाबू, बहुत ही सुंदर गीत आपका धन्यवाद बा। सब माई आवाज सब माई के सब दियल हटे, आप सबके आशीर्वाद हो। यह सब बात बा। अमरेश मिश्रा जी, ये गाना बटे देखिए रहो के यूट्यूब चैनल जाकर सब्सक्राइब करे के बाटे, अशोक मिश्रा ऑफिशियल से। बहुत बहुत एकर एमे सब लोग के बहुत लोग के सहयोग बा, कोई बड़ छोट कहत अपराधी, सुनील सब एक लाइन बाई है। अब पंडित अरुण चतुर्वेदी बहुत बहुत धन्यवाद भाई, अनुज पाठक जी भाई धन्यवाद भाई, जय बहुत बहुत अभिनंदन मनोज भैया के, भाई बहुत बहुत धन्यवाद शत्रुभाई जी, विवेक ओझा जी धन्यवाद, प्रणाम भैया।
धन्यवाद विवेक ओझा, बहुत बहुत धन्यवाद तनु मिश्रा, बहुत बढ़िया भाई, धन्यवाद तनु मिश्रा, बहुत धन्यवाद। मास्क बा लगिए बा, मास्क तो एंटीबायोटिक हो गया है। ये एंटीबायोटिक हटे लगिए रखे के बाद हम छी। काफी भेंट हुई तो सिंगर विमल पांडे, वाह भाई बहुत सुंदर भाई के राइडर की तरह आप सभी फंक्शन है हमारे यहाँ। मैनेजर मिश्रा भाई धन्यवाद बा गायक कुतुलाल यादव, काहे के राम जी एक बार हो गए गुरुदेव, सब लोग सुन ले बा भैया। चैनल पर तनी ध्यान रखब सब है, और से बढ़िया बढ़िया गीत रोक के आप सबके पहुंचाई जाए बात, बढ़िया बढ़िया गीत आज से हमनी के लागल भैया महीना में 10 गो गीत गवावे के बा हमारा शशि रंजन भैया के। अब कैसे गवाई है इनके, कैसे कितना भीड़ रहता है, सब लोग बैठल बा, सबके धन्यवाद करते नहीं। अब का कर जाला मामा लाई भाई के आएंगे खाली हमने के चैनल के बारे में कुछ शशि भैया से सुनल चाहन जा, कुछ कहिए चैनल के ऊपर में। बोली भैया इन्हें के म्यूजिक देवे बटे चैनल पे कितना गा अभी का बोलत रहलन एगो रिकॉर्डिंग में भाई चैनल के सब्सक्राइब करी जा, हमर रिक्वेस्ट रहे और जितना नया नया संगीत रोक हमारे सुने के मिले चैनल के माध्यम से, चैनल के माध्यम से सुने के मिली। बाकी आशीर्वाद चाहिए सब पर। हम रो कुछ बोले फिर चैनल अशोक जी के चैनल के सब्सक्राइब करी जा और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करब जा, उनका चैनल के प्यार और दुलार देव जा, ये रोगा सबसे विनती बा। हर हर महादेव। मास्टर जी पंडित जी बानी हमने के हाँ भैया, आप पंडित जी, सबसे गुरु बस जी, यह निवेदन बा कि भैया के इतना दिन से जैसे प्यार दुलार दिहनी, अभी भी जरूरत बा प्यार दुलार के। एगो मकसद से चैनल खुलने बन जे हमनी के भैया के अशोक मिश्रा ऑफिशियल, ओकरा के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब प्यार दुलार तो बहुत ठीक कहते हैं। बहुत बढ़िया बढ़िया गीत आई। अभी पहिलका बोलबम 2 दिन भइल रिलीज पहिला, एकरा के बहुत से बहुत ज्यादा रवा सब सब्सक्राइब करी जा, बहुत अच्छा लगी। अच्छा आई सब एक खाली फिर हमने के लाइव जब खत्म करे बस 2 बात कहल चाहम कि हमने के जन यूट्यूब के चैनल बाटे ओकर लिंक हमने के डिस्क्रिप्शन में डाल देले बन जा, आ एकरा के रोज सब सब्सक्राइब करी जा, ओकरा के सब्सक्राइब के लिए बस शेयर जरूर करिए, ज्यादा ना 5 आदमी के शेयर कर जाएंगे जा, 5 आदमी के शेयर करम जाए, बस उतने प्यार दिला दी जा। कुल का कुल बोले ला मोबाइल में कि वो लाल बटन दबाइए फिर घंटी दबाइए। हाँ सब निमन है। हाँ आप बहुत सुंदर सुंदर गीत रोज सब सुने के मिली चैनल के माध्यम से, और कमेंट आई वही हिसाब से भी गीत मिली। तो पता ही पता जीरो लिखाते बा भोजपुरी के भैया अपन शुद्ध करे खातिर हमने के प्रयास करनी अपने चैनल के माध्यम से, और एकरा केहू खातिर के बोलत नहीं की जा, लेकिन आता ना होती हो गइल बा कि बोला जाता। अगर केहू बोलल नहीं के चाह, अगर केहू के ये बात से तनी तकलीफ हो के केहू के ठेस पहुंचल भाई हम माफी मांगत, हम कान पकड़ के माफी मांगत नहीं भाई कि अगर केहू के भी हमारे बात से अगर दुख पहुंचे केहू के तो हम माफी मांग लेते हैं, लेकिन क्रिया खा के सोचे कि गलती बोले कब तक दुख मत मनिए, सही बोले कब तो हंसी हलो एक दूसरे से कहिए भैया माफी मांगते नहीं, लेकिन सही बात आ रहल बात ही बटू की जब रोग बढ़ जाला तो ओकरी डॉक्टर के एक्टिविटी ज्यादा हो जाए के चाहिए, अश्लीलता ज्यादा बढ़ गई बा, तो बढ़िया लेखक बढ़िया गायक के अब भोजपुरी में जरूरत बा, बढ़िया बढ़िया गाना के बढ़िया बढ़िया बात के, कैसे कि गायत्री ठाकुर है नहीं खन और शर्मा जी, विष्णु झा, गोपाल राय जी, चाहे जे भी बढ़िया गायक मदन राय जी, देव कुमार सिंह जी, आज ये भी बढ़िया बढ़िया गीत अपन लेके आए, आज ये बढ़िया गीत लिखेला, जे बढ़िया बढ़िया गीत भोजपुरी के मतलब खाटी जी लेके आई, ओकर हमनी के ये पे चैनल पर रिलीज भी करम जा, सपोर्ट भी करम जा, जितना सहयोग हो सके कल जाई, बढ़िया गीत लिख के देंगे तो यहाँ से गाइबो करम, बढ़िया गीत आ बढ़िया गीत आ बढ़िया सामान के ना खरीदार होला, भले कमे पैसा बगली में हो, बढ़िया बढ़िया हो आ बाउर बाउरे हो, भले केहू मन करे, दुनिया है डिजिटल दुनिया बाटे, केहू हिट हो जाए, केहू के व्यूअर बढ़ जाए, व्यूअर तो बटो कौ गाना के करोड़ों में गइल बा, लेकिन हमनी के उहे बुझे नहीं जे कि जौन गाना घर तक पहुंच जाए, घर के मेहरारू बहन माता बहन केहू सुन ले, कहूँ गा दी जा बजा दी जा, कैसनो कुल गाना बड़े सकी लाज लगता, खुद हम ही बहरी सुन लेते जा, नाच में सुन लेते जा, डीजे पर बजा लेते जा, आ उहे बतिया उहे गाना घरे कहीं नहीं खबर जब तो घर के तारा परिवार सुन ले, परिवार के सुने ले गाना नहीं खगावत, केकरा के सुने खती गाओ तारा, तो वह बात सोचे कि अपने मन से बुझिए, पराया मन के हाल, कुछ ऐसा गावल जाए। सबके धन्यवाद करतनी और विदा लेतनी।
हजारों लोग सबके- कमेंट आ चुकल बाटे सबके हजारों लोग के प्यार मोहब्बत बाटे। आप सब हमारा अशोक मिश्रा ऑफिशियल के तनी सर्च करब, सब सब्सक्राइब करब और सबके खूब बढ़िया बढ़िया गीत वादा करते कि आज से हर एक 10वां दिन एगो बढ़िया गीत रह सबके सुने के मिली, हर एक 10वां दिन एगो बढ़िया गीत सुने के मिली। सबके धन्यवाद बा। गलती होगी लोग की तो ओकरा के क्षमा चाहतनी। बहुत लोग कमेंट कैले बा जेकर के हम पढ़े ना पानी है, बहुत कमजोर है ये सब में। सब सराहनीय कमेंट करताटे, सब कहताटे आ, बहुत सब बढ़िया। केहू हमरा के सबके साथ धन्यवाद देता। बाटे। जैसे हम इहो उम्मीद करब कि आप सबके सहयोग और साथ रही तो आप सबके बढ़िया बढ़िया गीत हम सुनाई। जेकर नाम नहीं की ले पाइल हमनी लोग की क्षमा बाटे कि हाँ। बहुत कमेंट आवताटे, बहुत ज्यादा सब देख सकता नहीं जा। तो कोशिश रही की अगले बार फिर हमने की जैसे चैनल के सब्सक्राइबर 1000 हो जाए फिर दोबारा यही पे से लाइव आ जा बहुत जल्दी। तो आप सबके हाथ में बाटे, जितना जल्दी हो सके करके पूरा करिया। गीत नया गीत चाहत नहीं जा कि बोल बम में ना गीत मैटर गा सकत नहीं हम। ई साली संगे गईनी, साली गिर गईली, बिछिला गईली, घाव लग गई, हई फाट गई, हऊ फाट गई, लभर संगे गईनी, कांवर उठौनी, ये मैटर है। ये गाना है शंकर जी के भजन गावे के बाद शंकर जी के बारे में तनी गावल जा। काहे कहेला अड़भंगिया हो, गीत गौनी है जा हमनी के बहुत गीत मतलब हमने की जो गीत गाइन जा जाना सीजन में गीत रही वही से जुड़ल गीत रही। गीत कहे मैंने कि हवा में मत उड़ो, गीत के गोड़ जमीन पर रहे के आलोक चाही। रंजन सबके रिप्लाई कर दी रही। हाँ बिल्कुल प्रयास बन सबके कर दिया। सुनील सिंह वीर, मृत्युंजय तिवारी, जय श्री राम, सुनील वीन, त्रिभुवन राणा, परमेश्वर पांडे जी काफी कमेंट करता नहीं। माया के बाजार सुना दी भैया, तब माया के बाजार एक सुना दी 2 लाइन। हाँ तब एक लाइन ये हमार गीत गावल है, लेकिन ये गीत के रचनाकार आदरणीय लक्ष्मण दुबे लहरी जी, जे कि आदरणीय स्वर्गीय गायत्री ठाकुर जी के भी गुरु रह चुकल बनी। पूरा रचना ही ठाकुर जी गौले बनी वहाँ के, उहे के गीत हम गौले रहनी कैसेट में। कैसेट के नाम रहे संसार बिराना बा। तो उनमें गीत गौलन कि अइला अकेले घूमे दुनिया के मेला रे, औरी माया के बाजार, घूमे लगल देखल बहुते पतैया ढेला रे, जैसन बहुते यार। ज्ञान पांडे जी कमेंट आइल बा कि फौजी खातिर गीत गावे के बाटे, बिल्कुल गावल जाई। काम धेनु ऐसन दुधावा दी नहीं हो, पोसल बकरी हमार चाहे तुहार, कि गंगा के किनारे जाके कोड़े लाइनार, मन में कैला ना विचार। और आखिरी लाइन गाइला कि लहरी के अंगूठा देखाई जहिया हो, पोसल पालल परिवार, तहिया पछतैब खूबे, तहिया पछतैब खूबे, कमा के खलिहे जइब हो, छोड़ी के माया के बाजार। ये सब दुनिया बा दर्शन है, फिलॉसफी है, ये विषय से हम पढ़ल लिखल भी हैं, तो ये विषय पर विशेष ध्यान दीला। अच्छा अब दूसरे कमेंट पढ़ ले हमने कि अखिलेश पांडे जी कहता पूर्वांचल जल कल्याण की तरफ से बहुत शुभकामना बाटे। तो बहुत पंजाब से आदरणीय अखिलेश पांडे जी, अभिनंदन ओझा जी सपोर्ट बहुत धन्यवाद। हमारे चाचा जी हैं। रजनीश तिवारी, नारायण यादव, अभय पांडे जी, अभय पांडे जी भाई लव यू। सब तोहरे कुल रचना नु है भाई। कालू हसन, परमेश्वर जी फिर जय हो। अभय पांडे को बोला के हाई एथिया कर ले, मिक्सिंग करा ले। प्रणाम। गायक चंदन हिटलर यादव, अरे भाई गायक लोग के तो बहुत बहुत धन्यवाद। दीपक पांडे बहुत सुंदर है, ब्रजेश जी बहुत, आलोक यादव जी बहुत बढ़िया कमेंट बटे, जितेंद्र कुमार जी, विवेक ओझा जी के बहुत कमेंट आता है, बहुत धन्यवाद विवेक ओझा जी। भाई ओझा जी के दिल से अवधेश धन्यवाद। अवधेश बहुत तोहर आवाज के जवाब नहीं थे बिल्कुल। अगर और कोनो गीत के फरमाइश होके तो सब कमेंट करी जा जरूर, हमके लाइव बन नहीं भैया मत कहियो, हमरा गाना याद नहीं करने रे बुक्का बन जाई। मुखड़ा जरूर गा। मैं भुला गेल बन जा बैठल बैठल गाना। अब तो गाँव नहीं केहू गावे के दे दी तो अच्छे के भूला सीखे के परी के पैसे। कमल किशोर राजू भी देखा था उनके लाइव जुड़े। आदरणीय कमल किशोर राजू भैया जौन कुछ भी बानी जा भैया के आशीर्वाद बा। जितेंद्र कुमार जी बक्सर से बहुत बढ़िया। अरे जितेंद्र भाई लव यू भाई, जय हो जय हो। ठीक बा भाई, हमारे को ये है। हाँ अशोक यादव जी भी कमेंट करता नहीं। अरे वाह विवेक भाई, ओझा, नीता अमित पांडे बहुत सुंदर, बहुत धन्यवाद। अभय पांडे भाई धन्यवाद। एक नंबर होता है। कि हसावेलू
रुआवेलू हसावेलू रुआवेलू काहे तू ही याद आवेलू हसावेलू रुआवेलू काहे तू ही याद आवेलू। ऐसा गीत रोज सबके रचना भइल बा लॉकडाउन में बंद रहनी है जो 3-4 महीना बहुत गीत के सोचले बनी जा बहुत रचनाकार हमारे मास्टर साहब एक मिनट रुको रखे शशि बावला जी राजीव भैया कमेंट कैले हाई पे भोजपुरी के शान को सादर प्रणाम। अरे भैया गार्जियन सर्वे बानी आप सब गार्जियन बनी भैया हमार और अमरीश मिश्रा असली गाना के बहुत ज्यादा मार्केट अच्छा असली गाना बहुत ज्यादा मार्केट हो गई बटे। जय हो विवेक ओझा जी काफी प्यार देता नहीं लोग के सुरेश जोड़ल बने संगे जी सोनू मिश्रा जी हाय करतनी अरे बाबा अप्पू राज पांडे संजू राज जी आलोक यादव राजेश निषाद अमित चौबे क्रिया खा के कहा एक लाइन ईमानदारी से प्यार नहीं हरे तक रही कि ससुरारी से ऐसा में एगो गीत हमारे शिवनारायण यादव व्यास वही गरी दे दिले पहले कि लहंगा चुनरिया पहन के ससुरा में जई ह ओढ़निया के कफन हमरा घर भेजवई ह। गजब धनंजय पांडे का तनी हमनियों पे ध्यान दी। अरे बाबा भाई धनंजय सागर अली जी हेलो जी जय हो भाई राजेश निषाद बहुत धन्यवाद। आलोक भैया का तरह बाबू आलोक रंजन तिवारी जी हमारे भाई आलोक भैया के निवेदन बा कि काहे के राम जी दिल्ली बनौले हो तो एक खाली मुकड़ा गा दी उनको दिल एगो अजबे टाइप के बनौले भगवान जैसे कि हमने क्या वो एगो अलगे इंसान है। बहुत भाई के दिल से धन्यवाद बा काहे के राम जी दिल्ली बनौले हो ऊपर से प्रेम वाला रोगई धरौले हो प्रेम ना रहित ता केहू पर इतना झमेल में फांसी ना लगाइत ना कटाइत जाके रेल में दिल से मजबूर काके जहरो पियोले हो। धन्य बावला जी क्या बात। राजू तिवारी जी गाजीपुर वाला अरे राजू भैया प्रणाम और आपके बारे में समाचार मिलल है भैया के प्रणाम बा। अच्छा गाना गा रवि राजू भैया सागर श्रीवास्तव रवि तिवारी भैया के ज्ञान पांडे जी कहते हैं कि मैया तेरी आंचल में हाँ दुनिया बहुत बनेगी तो देख लाइन गाई कि तुम रहती हो मन के विंध्याचल में मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में मैया। बहुत धन्यवाद। बहुत गीत गौले बनी जबकि पब्लिक तक नहीं पहुँचल आ जब पब्लिक तक ना पहुँचे पावेला तो कलाकार एगो क्षेत्रीय कलाकार बन के रह जाला। आ ये गीतिया सब बरे तक पहुँच जाई तो लोग कहले कि ना इंटरनेशनल कलाकार है। जहाँ तक प्रचार बा तो आजकल प्रचार प्रसार के जमाना बा। हमनी के प्रचार प्रसार पर ओ घड़ी के गौनिया रही जाना कैसेट में 8 गो गाना होत रहे 8 गो गाना के तैयारी करी जा रील बेचाए रील वाला ओकर बाद सीडी आई सीडी अला के बाद अब तक कुछ होइए नहीं के खाली स्टूडियो में गवला तार मोबाइल में मिल लेके घूमत रह गाना ये स्थिति बा। तो एगो गाना के एगो एल्बम बा। सबके धन्यवाद। प्रेम रंजन जी अप्पू तिवारी जी हमारे टाटा से बहुत बढ़िया मित्र और बहुत बढ़िया समाज सेवी दुर्गेश हमारे भाई धन्यवाद बा। आदरणीय दुर्गेश बाबू दिल से धन्यवाद बा। पवन ओझा मामा जी पवन ओझा जी मामा जी धन्यवाद धन्यवाद। चलिए अब सबके और विदाई के समय में कहे कि शशि भैया किसी आता रहे और 2 घंटा के समय रह गई हमनी के आई में 4 गो गाना गवाई कि ना गवाई महादेव मालिक बने। सबके प्रणाम और सबके प्रणाम बा। ज्यादा ज्यादा शेयर करे के बाटे अब लाइक करे कमेंट करे जो बुझाए तो करे के बाटे हाँ बस करी। आदरणीय ठाकुर जी के भाषा में एगो बात बताओ तनी लास्ट भाषा ये बा कहत नहीं कि आरत के चित रहत चित आरत बनी जा चित्त में हमने किया बाटे कि आप सबके सहयोग मिली आप सबसे उम्मीद बनौले बनी जा कि बढ़िया बढ़िया गीत हम प्रस्तुत कर चाहतनी आप सब तक पहुँचो और लोग जानो कि गंदा का है बाउल का है
बस अतने की इच्छा बा। आदरणीय भरत शर्मा जी, विष्णु ओझा जी, गोपाल राय जी, मदन राय जी, हम सबके जे भी बढ़िया गावेला, राधा कृष्ण यादव जी, सबके आदरणीय कमलबास जी, जे भी बढ़िया बढ़िया गावत है, जे भोजपुरी के बढ़िया थी बा, हम सबके हम सिरोधार्य बा वहाँ सबके बात कथन आचरण। आदरणीय अखिलेश पांडे जी कहा था कि हमने के सभी भाई लाइव देख रहे हैं और ये हमारे चाचा जी हैं और वो बहुत पसंद करेला पूर्वांचल के अध्यक्ष फसल बनी वहाँ के जलंधर में। ये रवि तिवारी जी गोड़ लगता नहीं गोड़ लगता नहीं के कमलेश ओझा जी, विनोद बहार मंच उद्घोषक, कमलेश कुमार ओझा जी, धन्यवाद। आदरणीय कमलेश ओझा जी, प्रणाम बा। झूना बाबा, अरे बा बहुत बढ़िया गाय। विनोद यहाँ बहार, सबके सुन सुन के हम सीखले बनी। विनोद बहार मंच उद्देश्यक पवन ओझा, धन्यवाद बा। पुष्पेंद्र कुमार जी, अपू तिवारी भोजपुरी सुपर किंग, बस आशीर्वाद दीजिए उन्हीं के बस। हमारे छोट भाई अपू बहुत ही बढ़िया सहयोग बा भाई के, भगवान बनौले रखा। यही तरी झारखंड में झंडा फैलौले रहो भाई, ये मांगब जाए। अभिषेक मिश्रा जी, अंकित राय सोनू हमारे भतीजा है। हाँ बबुआ, बहुत बहुत धन्यवाद बा बबुआ के। तनी चैनल पर एथी करी हलो तो हम लोग मोबाइल के मास्टर हो लोग, हम का जाना तनी। अब तो हम लोग का भाई, अब देखिए सीधा बात में भोजपुरी मिजाज करने हैं। अब जौन बात हम लोग सबके जिम्मा हमारे जौन रहा जौन कोई नहीं तो आप सबके समर्पित कर देंगे। नु आज तक नु कमाई नहीं न तो हानु धमाई नहीं, हम ये व्यवहार में आज तक आप सबके प्रेम में बनाइले रह गई। जहाँ लोग बोला लो जगह नहीं, तो आखिर में यह निवेदन करो कि आखिर एगो हमारे प्रयास बा, आप सब साथ दी सके, हम तुम्हारे हवाले वतन साथी। और की जौन बा देशभक्ति गीत भी गायब जौन हम के फरमाइश करनी है फौजी खाती, हाँ फौजी लोग खाती एक से गीत गौले बनी जाए, बढ़िया बढ़िया गीत। लेकिन अब अपना चैनल से एक बढ़िया से बढ़िया गीत गायब सब सब सुनो, बड़ी अच्छा लगे। सबके धन्यवाद करते हुए विदाई लेता नहीं जा। अच्छा नहीं लगे लेकिन अपू बाबू फिर कुछ लिखले बनी। प्रेम रंजन जी कहा था कुछ खाली कुछ सुना खाली बतियाइवा लोग से अभी ससुरारी वाला गीत गा दी। विवेक को मोबाइल नंबर बता दी, मोबाइल नंबर वो सबके हम बताते नहीं कि व्हाट्सएप नंबर, लेकिन एक रिक्वेस्ट कि नंबर दिया था तो जे भी चैनल को सब्सक्राइब करी एगो स्क्रीनशॉट जरूर भेजिएगा आप पे। अतना ना बोझा दी हो जाला के कमावे छोड़ के भाग जाए ज्यादा ना तो फेसबुक पे हां तारा के लोग कहले कि एक तो हाथा ना देखो तो आदमी हाथा ना लोग आशीर्वाद देता है, ये काफी बा। कबो कबो मन करे तो भाई के सहयोग कर देव सबे। और का बा सहयोग के से हम का करब के हम रवा सबके बढ़िया बढ़िया चीज ना मोबाइल नंबर देकर चाहिए मैसेंजर में रहो सबके मिल जाए पब्लिकली मोबाइल नंबर एक ही नंबर बटुए। आ जब एयरटेल बिहार में आई रहे तबे के वो हमार ना हमारा राकेश भैया के साला मिश्रा जी दिले रहे हमारा के, वो अपन नंबर ना अगर मिलते ना रहे नंबर 99 340 41 833। एमके तिवारी जी कमेंट करते हैं बहुत सुंदर नई जगह। अरे हमारे मिथिलेश तिवारी बहुत ही बढ़िया गायक, लाजवाब गायक। कुछ ए मामा आई अपू को तरह के गाना सुने के, कौन गाना सुने बढ़िया भजन बोलबम बोलबम तो पहले वाला देवी गीते कहू ना देवी गीते ना बोलबम में गावे के परी तुरंत कालुए परसों ले सावन चढ़ी न 2-4 दिन में, तो ये सुने के बा किया हे राम गरवा में झूले जगरवा देखो तो डर लागे रामा, किया हे राम गरवा में झूले जगरवा देखत डर लागे रामा, देखत डर लागे रामा, देखत डर लागे रामा, कि आहे राम गरवा में झूले जगरवा दे। राजकुमार मिश्रा जी आसान है, विकास मिश्रा जी और गाओ और सुना बिल्कुल सुना ली, लेकिन अब लाइव के टाइम हमनी के समाप्त बा है रिकॉर्डिंग करे। हाँ बिल्कुल अब रिकॉर्डिंग करे बाटे हमनी के। तो अब अपू बाबू फिर वो के सुना दे जा, जे भी सुनल चाहता सुना दे जा। लेकिन समय के तनी पाबंदी हमारे चाचा लगी है। राजू तिवारी कमेंट करते हैं गाजीपुर से कि कभी भी आईने को टूटने का डर नहीं होता। इसका म्यूजिक इनकरे बनावला शशि, इसका म्यूजिक शशि भैया इसी स्टूडियो से रिकॉर्डिंग हुआ यही स्टूडियो से बही रहे। बहुत बढ़िया रिस्पांस मिला इस गीत का, बहुत बढ़िया लागल रिस्पांस जितने भी मिलल। बढ़िया आदमी बढ़िया बात सुनल, अतना जानत नहीं। आशीष बुझेबे न करी। आशीष पांडे कोलकाता से करते रहे हेलो। छोटू पिया कि कभी भी आईने को टूटने का
डर नहीं होता। जहां वालों के हाथों में, जहां वालों के हाथों में अगर पत्थर नहीं होता, कभी भी आईने को टूटने का डर नहीं होता। और कि बना लो मोम का, शीशे का हो या संगमरमर का, बना लो मोम का, शीशे का हो या संगमरमर का, लेकिन पूछो के बना लो कि मोहब्बत के बिना, मोहब्बत के बिना कोई मुकम्मल घर नहीं होता। अगर प्यारे ना रही तो 10 करोड़ के घर बनवा लो, एक दूसरा से प्रेम नहीं खे तो कौना करम के घर बा यार, घर में ढुकते झगड़ा कोइले बड़ो। और आखिर में कि अगर घर से कहीं निकलो बुजुर्गों की दुआ ले लो, काहे कि मेरे भाई कोई भी हादसा कह कर नहीं होता। और सबसे कठिन बातें में लिखल गई बा कि हुनर देवत्व का व्यक्तित्व में होना जरूरी है। राजू भैया ध्यान देवे बात पे, आलोक जी, कि हुनर देवत्व का व्यक्तित्व में होना जरूरी है। महज विष पान करने से कोई शंकर नहीं होता। विष पिलाला से शंकर भगवान सब ना हुई। जैसे कि घर के अगर मालिक बनतनी हम, तो घर के भोजपुरी में कहा जाला कि मालिक माने लतमरुआ माने चौकट। हमार ध्येय हटे कि मालिक माने सीमेंट। अपन अपन तर्क हो, ध्यान दे सब। मालिक माने सीमेंट, अगर देवाली जोड़े के बाद तो सीमेंट मुलायम हो जाला। ध्यान दे सब, देवाल जोड़े के बाद तो सीमेंट मुलायम रहला। आ 4 दिन बाद अगर उहे देवाल ईटा कहलो कि एक दूसरा में ना रह तो उहे सीमेंट ना बरियार हो जाई। ईटा लोग एक दूसरा के संग में छोड़ सकत, वो करे के मालिक कह जाए। जब मुलायम होके जोड़े के बाद तो मुलायम हो जाए, और जब लोग टूटल चाहता, बिखरल चाहता, वो घड़ी मजबूत हो जाए, कठोर हो जाए कि ना बिखरब कैसे, ये मालिक का है। हो सकता हमारी सोच गलती होके, लेकिन नहीं। अब एक कमेंट आयल बटे सुभाष यादव जी के, अमेजिंग, बहुत बहुत धन्यवाद। आशीष पांडे जी, मामा को प्रणाम करता रहे। आदरणीय पांडे जी के धन्यवाद बा। आशीष पांडे भगना, हाँ भगना जी, आशीष पांडे बा, मामा बा, प्रवीण कुमार मास्टर साहब, धर्मेंद्र गिरी जी, अरे तो हर जोड़ा नहीं के भैया, धर्मेंद्र बाबू डुमराव से बानी यहाँ के, जी जी, और सिंगर विमलेश पांडे, विमलेश हमनी के भाई नु, विमलेश बाबा नु, खातर धन्य धन्य विमलेश बाबा। मुकेश और ये निवेदन बात ना हमारा बुझाते कि 20,000 आदमी लोग कमेंट आइल हुई, लगभग 20-25 हजार बेसी कमेंट आ गए। इतना आदमी अगर एक खाली में सब्सक्राइब कर दी तो ए बेरा काल गईला चैनल खड़ा हो जाए। हाँ, एमे दूर आई नहीं खे तो कल से शरीफ आदमी के चुप रहला से बदमाशन के मन बढ़ल बा। हम इहे रुआ सब कहब कि शरीफ आदमी के चुप रहला से शशि भैया बदमाश के बदमाशी तो बढ़ले बा, शरीफ शराफत चुप लगौले बा, शराफत चुप लगौले बा। ए में विशेष जो सहयोग बा शराफत के कि चुप लगौले बा, ना तब ये दवाई के काम बटे वही गरी अपन हाथ भाई छोड़ दे सबे तो रोग ठीक होई ना, चाहे कोरोना होखो आ चाहे भोजपुरी में अश्लीलता होखे। कोरोना से भी बाउर बटुए फैल गई। लास्ट बात कहते हुए प्रणाम तो के सबके प्रणाम बा, प्रणाम बा। और रिक्वेस्ट, लाल छोड़ी के मैया जी के भाई कौन रंग ना, आपे के बनावल ना आदरणीय शशि बावला जी के गीत रहे, लाल छोड़ी के मैया जी। हम कहनी कि विष्णु भैया रोज गावता रहे कि बजवैती बरहो बाजना रुनु रे झुनुना, हमेशा गाइला विष्णु भैया। जब दीपचंदी में गावेला लोग तो आता ना हमारा मन करला कि हमहू ऐसा ऐसा गीत गईती, तो हम शशि बावला जी से मामा जी से कहनी कि गीत लिखा, तो वह गीत लिखनी। शशि रंजन भैया म्यूजिक दिले, वेब कंपनी में गई, वह गीत गन की लाल छोड़ी के मैया जी
के भाए कोनो रंग न, लाल छोड़ी के मैया जी के भाए कोनो रंग न, लाल रंग चूड़ी बिंदिया, लाल रंग कंगना, लाल रंग चूड़ी बिंदिया। सबके प्रणाम बा। अब ये वादा करतनी कि हमारे चैनल से रोज सबके खूब बढ़िया बढ़िया गीत सुने के मिली। मिश्रा जी कमेंट कर ले, ध्यान का दे। हाल बा भैया? बढ़िया बा भाई, रोज सब देखते बनी कि कोरोना में मुकेश राय जी कमेंट करता नहीं कि क्रिया खा के गवा गईनी है जा। गनी जरूर सब लाइव पे देखी जाए, कल शुरू से शेयर करिए करके। तनी हमारा चैनल पर विशेष ध्यान दे। भारत के चित्र रहतन चे तो हमारत बनी, हम ये चाहतनी कि आप सबके सहयोग मिले। रेम्बो महसूस ठीक बाटे। सबके प्रणाम, महादेव। हर हर महादेव। सबके प्रणाम बा। और महादेव बोलूंगा गीत हमने के चैनल पर अपलोड हो गई बाटे, ज्यादा ज्यादा सुनी जा, शेयर करी जा, बहुत जल्दी वीडियो भी करावे वाला बाटे। तो आप आपसे वीडियो देखे के मिली रहा सबके कि वीडियो का कहाला, वीडियो में का दिखावे के चाहिए, का लौके के चाहिए, गाना का बा तो का लौके के चाहिए। ये बढ़िया बढ़िया वीडियो रहा सबके देखे के मिली। पक्का ये प्रॉमिस वादा करते नहीं। अब लाइव के हमने के जहाँ से शुरू करने जा वजह आदरणीय हम राजीव मामा के देता नहीं कि आप सब यहाँ के कुछ कहीं होने के बारे में अगर भला बुरा कुछ करे बन जाए तो क्षमा अगर चाहेंगे। गलती होगी लोग गार्जियन बनी है हमने के। भाई, हम ईमानदारी से माफी मांगे में चूके के ना चाहिए। हम कान पकड़ के माफी मांगे तनी अगर हमारे बात केहू के दिल पे लागल होके, पहुंचल होके, अगर दिल तक पहुंचल होके तो आशीर्वाद तेरे सब दिल पर लागल होके हटा दिया जाला। बहुत बात ना रखे के, निमने चीज रखल जाला। काहे से कि कहल बा कि सोना पाकियों में गिरे तो उठा लियल जाला, तो वही तरी सोना सोने ह। विकास मिश्रा जी बहुत बढ़िया कमेंट कैले है कि समाज में गलती दो तरीका से होला। एगो तो लोग खुद गलती करेला और दूसर का उ जे गलती होते हुए भी देख के चुप रहेला। तो बहुत बड़ी बात करनी है कि हमनी के करत नहीं जा। अब निमन गीत गवनई के काम बा तो निमन आदमी का हमनी के मन छोट हो गइल बा। अब निमन गीत के सुनते नहीं खे। विकास मिश्रा जी कमेंट करते रहे कि देर आए दुरुस्त है। अब आगे होनी तो आशीर्वाद प्यार दी जा रहे हो अब सब। आप सबके आशीर्वाद और थोड़ा सा अपने मित्र लोग से सहयोग मांगता नहीं कि आप सब सहयोग करें। आगे हम निवेदन करें कि आप सब एथी रही। ठीक बा। आदरणीय मामा जी के सबके प्रणाम बा। नमः पार्वती पते हर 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 महादेव। रउरा सब अशोक मिश्रा जी के चैनल के जरूर सब्सक्राइब करब जा, शेयर करब जा। और हमार पेज के 19 लाख रउरा सब फॉलोअर कैनी, ओकरा खातिर तहे दिल से रउरा सबके आभारी बा। चरण स्पर्श बा। आगे भी प्यारो दुला देते रहब जा। ये पेज के लाइक फॉलो जरूर करब जा। अशोक मिश्रा जी के भी प्यार देव जा। ये कही के रउरा सबसे विदा लेतनी। नमस्कार। चरण स्पर्श। हर हर महादेव। एकर में इतनी क्यों लिखा डिस्क्रिप्शन में आज भैया कबेला कहत रहला अब चला कंटिन्यू कर दो का बुला कल अब खत्म कर लियो जाएंगे।